बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। वनेनु छि वनेनु रे अजि बाज्याथाय्। सुख दुःखया खँ न्यंवनेनु। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। भाःचिगु थ्व बुरा जूसा ल्याय्म्ह थें च्वये फयानि। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। ज्वजलपा। भाषा, कला व संस्कृति म्वाकेनु, झी अजिबाज्यापिन्त माया यायेनु। ज्याझ्वः खः झी अजिबाज्या, छिकपिं सदां जिपिं थौं न्ह्यःने वये धुन छिकपिनि न्ह्यःने। अले अजिबाज्यापिन्त नापं लाःगु झ्वलय् थौं जिपिं चान्हु वयाच्वंगु दु। थ्व झी हुलमारी यात्रा। थ्व झी दाजुकिजापिन्सं, तताकेहेँपिन्सं चाहिँ जिमित झी झ्वलय् नं छकः वयेमाल, छिकपिन्त सतः दिउलिं, माया सतः दिउलिं थौं जिपिं थन वयाच्वंगु दु। अजिबाज्यापिं नापं लाके वये जुल, वय्कःयागु थन झी त्वालय्‌यागु अजिबाज्यापिन्त नापं लाये, अले वय्कःपिं नाप हे झीसं थीथी थासय् वाने वये झ्वलय् थौं जिपिं वय्कलं धयादिल, याताय् वयागु खः। थ्व याताय् त्वःया नां गय् जुयाः चाहिँ याता जू, अले थन विशेष ज्याझ्वःत चाहिँ छु दु, अले थन च्वंपिं अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा पुलां पुलांगु खँ न्यंकेगु झ्वलय् जिपिं वयागु खः। पक्का नं वय्कः अजिबाज्यापिं जिमित लँय् छौं छौं दी जुइ, वय्कःपिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेगु जुइ छिकपिन्त। झासँ। अजि बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। वनेनु छि वनेनु रे अजि बाज्याथाय्। सुख दुःखया खँ न्यंवनेनु। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। झीगु ज्याझ्वः झी अजिबाज्याखय् चाहिँ थौं थन बाज्यापिं जिमिसं नापं लाये धुन। जिं अथें तुं छम्ह बाज्या नाप खँ ल्हायेत ताः। बाज्या, छिगु नां छु दे? मोतीबहादुर। बुद्धिबहादुर। मोतीबहादुर। मोतीबहादुर। खाय्‌मालिग। खाय्‌मालि। खाय्‌मालिग। ए, मोतीबहादुर खाय्‌मालि। खाय्‌मालिग। ग्वः दँ दत बाज्या? 90 दँ दत थौंकन्हय्। 90 दँ। 90 दँ। 90 दँ। 90 दँ दत। 90 दँ का च्वं। जंक्वः यात ला बाज्या? जंक्वः मयानि, याये मखु धायेगु, याये मखु मयानि। छाय् बाज्या? जंक्वः यात कि मखा सीगु। मखु, खइ मखु। मयानि। जंक्वः यां झी कर्म खांकेत याइ धकाः धाइ नि, मखु ला बाज्या? मयानि का नि। मयानि या। छाय् याये ममरु? याये ममरु। मस्तय्त केता बुझा थें याइगु जुल, जंक्वः नं याये मखु खः। मस्त नं केता भेन, छेँपिं नं केता भेन का। याये ममरु चाहिँ छाय् ले बाज्या? मया, याये ला का मत। धाइपुं नं मरु, याये नं मया, मतिइ नं मरु का, जंक्वः याःगु। मयानि का। धाइबलय् झीयां 90 दँ दत, मखु ला? 90 दँ, 90 दँ का च्वं। थ्व हे झी गोलमारी थासय् जन्मे जूगु खः ला, थन थासय्? खः, थन, झीगु छेँ थ्व हे का थन। ए, थन छेँ। अले थ्व थाय्‌या नां चाहिँ छु ले? गोलमारी याता धइगु। अले झी भजन नं द, भजन नं, हरिभजन नं द, दमेश्वर भजन का, हनुमानघाट दमेश्वर भजन का, झी दमेश्वर? दमेश्वर का, हनुमानघाट। हनुमानघाट। व सतय् झी दाफा नां का हो। ए, व हनुमानघाटय् च्वंपट्टि सत। सत। अले थ्व याता धकाः चाहिँ छाय् तःगु ले? थ्व याता धकाः फुक्क मत चिकु पहः याइगु। अकिं याता ल्यूने याता धकाः थः मचाबुबुं यक्व याइगु थाय्, हंका गल्चा गल्चा यक्व पहः, अकिं याता धाः तःगु। मचाबुबुं वया चिकं पहः याइगु थाय् जुलिं याता ल्यूलिं याता धकाः। अले गोमारी नं धायेतःगु द छाय्? गोमारी धाये तःचा गंडक गोमारी धायेगु। अले यःमारी नं बुइगु दु का। कोटी पुनि कुने यःमारी नं बुइगु का ना। ए, यःमारीयात चाहिँ व गोमारी जूलिं, गोलमारी जुयाः ना। गोलमारी जुयाः। अथे जू थिं च्वना। खः, अथे खः। बाज्यां चाहिँ न्हापा छु छु यायेगु? न्हापा ज्या छु, झी बुँयागु ज्या अप्वः यायेगु, मेगु ज्या व्यापार छुं मरु, बुँज्या यायेगु न्हापा, न्हापा निसें। बुँज्याके चाहिँ छु, अप्वःयागु छु बाली यायेगु झीसं? अब वा बुँ, छ्ववा, अले पाल्पा भाषाबोचा नं याः, न्यापि स्वपति पाल्पा याः, नेपाः जान दबलय्। पाल्पा नं ह्याउँचाः दु का, प्यपि न्यापि नं ह्याउँचाः दु का। झी जग्गा नं हंका पल्पीपाखे। गन धयादिया? हंका पल्पीपाखे। ए, अथे धायेगु गन? हो, भाटे ढोकर। ए, भाटे ढोकरं चाहिँ च्वय्। च्वय्। जगातिं च्वय् धायेमाल। जगातिं च्वय्, उपाखे का। अले पालु नं ज्या याःगु ला छिसं प्यउ? पालु प्यउ नं ज्या याःगु दु। अले थ्व पालु चाहिँ खुया नये मज्यू ला बाज्या? पालु खुया नये मज्यू ला, पालु चाहिँ खुया बी मरु का, न्हापा न्हापा, न्हापा नं खुइगु पालु याःगु। पालु खुइ ला? खुइ। पालु खुये मज्यू धकाः धाइगु, छाय् मज्यू? खुये मज्यू धाइगु, खुया बीगु का। अले मज्यू चाहिँ छाय् धायेत ले? मज्यू, पालु खुया नं चाहिँ मार्गी जुइ धाइपिं दु, अले पालु खुया बीगु का। गुम्हसिनं भिंद्यः नं धाइ थें तुं। खः, भिंद्यः का, पालु बारामा भिंद्यः माने याःगु। ए, व पालु पालु पियात भिंद्यः माने, भिंद्यः माने दय्‌के वं भिं पालु पियाः वं। ए, दय्‌के वं। अथे जूलिं चाहिँ पालु खुये मज्यू। धाइगु का। पक्का नं, वय्‌कः बाज्यापिसं स्यं तायेत वयेत झीसं चाहिँ थुइक काये मं, छाय् धाःसा भिंद्यः खुया काये मज्यू धकाः धाउ जुयाच्वन। पालु। ज्वं हे, अन पालु ज्वं का, भिंद्यःके छाया, व पालु हया, भिं का, व पुजाया पालु भिं पियंकेगु। भिंद्यः माने याःगु। भिंद्यः माने यानालिं तिनि पालु पियंगु। अले मेमेगु चाहिँ छु ज्या याःगु ले बाज्या? मेमेगु ज्या छुं याःगु तयाः मरु झी। वय्‌कः बुँज्या, वय् पाल्पा, आल्बा पाल्पा याः उलि। आल्बा पाल्पा। आल्बा पाल्पा का। बुँज्याके चाहिँ झी सामान त दनि, बुँइ चले जुइपति ज्याबत। ज्याबत र। व ज्याबत छकः नां कयादिसँ या। ज्याबा नं कु नं द, तःकु र, मगर र, पालु लिकात कुकिचा द। सामान फुक्कं माने। पालु लिकाये माली, पालुमा आपापा माइबलय् पालु लिकाये मं, थपा थपा कुकिचा पालु लिकाये हो। अले बुँज्याके चाहिँ मेमेगु सामान त छु छु द? बुँज्याके मेमेगु सामान छु बरु। वय्‌कः चा पालेगु, वापिजा, चा पालेगु, छ्वापु पालेगु, बु पालेगु, चाबा फुइक वापिगु। अले झीसं चाहिँ थ्व वापित प्वाः तइबलय् प्वाःय् चाहिँ मिले यायेत सामान त मवः। प्वाःय् सामान नं मवः। प्वाःय् पु स्वयेगु, सभासदा तयेगु, अले पचा हया चां लाकेगु। अले पचा अपापा हानेगु वापिगु नालीबलय्। अले झी बुँज्या बाहेक चाहिँ मेगु ज्या मरु? मेगु ज्या मयाः का झीसं। व्यापार मयाः, छुं मयाः, खालि बुँइ, बुँइ जक। बुँइ जक अपाय्। बुँइ जक अपाय् का झी। बाज्यापिं बुँज्या, बुँज्या जक यक्व ताःतःगु। अब आखः ब्वने रा मरु। आखः ला नकतिनि ला धइगु, बुँइ ब्वंकीगु। अब ब्वने जाने व सःकुया ब्वने जाये वःगु। न्हिच्छि छेँ ब्वन, छेँ वल, जानल, द्यन, जक कने नं वइन तुं ज्या। वइन तुं ज्या का। अले बाजा थें स्यं तयागु दु ला बाज्या? बाजा स्यं तयागु दु, भजन स्यं तयागु दु, अले बाँसुरी नं स्यं तयागु दु का। बाँसुरी स्यं तयागु न्हापा ल्याय्म्हबलय् स्यं तयागु, अचल मल, बाजा ब्वन का। अले नं थ्व हरिभजन खिं छता थासय् स्यात गात गन। छु थासय्? खिं हरिभजन याःगु, खिं थाय् हो। ए, खिं चाहिँ? लाला खिं थाय् हो। अले छिं मेपिं नं स्यं तयागु दु ला? जिं स्यं नं तयागु दु। मेपिं नं स्यं तयागु दु। गुम्हसित स्यं तयागु? स्यंबा हिमाता न्यथाचा स्यने रुं लग। स्यं, जि स्यने न्यथाचा स्यने नका जिं हे। अले व अथे सय्‌केबलय् चाहिँ खुया नये मरइ, मखु ला बाज्या? धइगु खुया नये मरइ, नास दे खुमा, खुइक नये ममा नास दे। ए, नास दे खुमा दे। नास दे। नास दे। नास दे अथे धइगु। नास दे धइगु, मां दे नं व, नास दे नं व। मां दे नं व, पहिले दे नं व, फुक्कं व। अले बाज्यां खुया मयाः ला? ज्यां खुया मयाः। अले मेपिं खुया ल्हाः मवांजि। मेपिं पासापिन्त चाहिँ खुइकेगु? मेपिं काकायु अथवा खुया व नये न्या, जिं खुया नये मन्या। खुया व नये न्या धायेबलय् खुइक छ्वये थें जुल नि, मखु ला बाज्या? छिसं हुर मदया, अमे का हे, अझै नाइमा राल बंगला। नाइमा त स्वांसु कुचासं बेमाला, सतप समय कुचासं नये गले। अले बाज्यां चाहिँ म्ये अथे हाले स्याला? म्ये माल हाले मचा, किन कथा चाहिँ म्ये स्यं तया मरु। लिसिं सा, लिसिं सा छोटो सा हाले स्या। झीसं कोसिं हाले मसा का बरु। भजन याः नं। भजन जूसा याकचां चाहिँ हाले मसा। याकचां हाले मसा का। लिसिं सा, लिसिं सा भजन हाले स्या का। अतक चाहिँ छिकपिं ब्वलं च्वनी, गथे जुया ब्वला बाज्या? द्यः हे ब्वलक तात ब्वला का। न्हापा न्हापा म्ये नं लइंगः चाः दु का भिं, भिं च म्ये नं लइंगः चाः, अले मेस्या दुरु भचा चाः नां चाः, पासापिं फुकिं दा, छ मेस्या दुरु भचा चाः नां छ बला धाइगु। दुरु यां छाक फाँसि फाँसि दुरु यां चाः माः का न्हापा, नेपाली मां म्ये लिके। न्हापा भिं नं छेँ द, म्ये लइंगः चाः। अथिं द ल्वाकबाकु पति नये मवः, मखु ला बाज्या? ल्वाकबाकु पति नये मवः का। दुरु छकुला चाः का, अले जाव, दुरु जाव याकनं नये न्याः का न्हापा। जाल नं न्हापा, जाल नं द, निमा सिमा जाल मुंगः च्वं चाः हो। न्हापा। वय्कः बाज्यां धात्थें तुं यक्व जहानय् नं च्वंदिउ जुल वय्कः बाज्या। चाहिँ 90 दँ दत। अनं चाहिँ वय्कःयात चाहिँ झीसं सुस्वास्थ्यया कामना यासें वय्कः बाज्यायात चाहिँ जिं यक्व यक्व सुभाय् बिया। बाज्या, यक्व यक्व सुभाय् का छितः नं खँ ल्हानादिल। धन्यवाद। अथें तुं थाहां जिं मेम्ह छम्ह बाज्या नाप नं खँ ल्हायेत ताउँ द। भचिचा वय्कःया म्ह चितासु मरु थें च्वं। अथे जूसां वय्कःयात फथें दक्व छकूचा बचागरक जिं खँ ल्हाये। बाज्या, छिउ नां छु? सूर्य भक्त। सूर्य भक्त छु थें? मनता। तजले का, तजले। तजले। म्ह सन्चो मजू ला बाज्या? मजू, स्वया स्वया हो। ए, दम द। दम द। वासः भ्वपुयाउ द ला? द। ग्वः दँ दत, यक्व दत थ्व? 7 दँ ति दत। रोगं कुतात। ए, ओ, थ्व बिरामी जुयाच्वं। स्वये स्वये व बिरामी धाये ला, अथे न्ह्याः न्ह्याः थें तुं। गथे जुया वउ थें च्वना? न्हापा छुं मजू जिं, अथवा 60 दँ, 65 दँ दयानि थ्व रोग जुया ला। ए, 65 दँ दयानि। अले थ्व झी थाकुक ज्या यात कि थाकुइ ला, गथे जुइ बाज्या? थाकुक तःकल कि थाकु। थाकुक ज्या यात कि नं थाकु। ए, अले हालेत हे थाकुसे च्वनी? च्वनी। बाज्या नं चाहिँ थ्व हे थासय् जन्मे जू का? खः। तगे थाना तले खः। ग्वम्ह दाजुकिजा द छि? जि निम्ह द का। छि तःधिम्ह? जि तःधिकःम्ह। अले किजा दनि? दनि। थ्व थाय् न्हापा गथे च्वं थ्व थाय्? झी गोलमारी याता। गोलमारी याता न्हापांनिसें थथे हे खः च्वं। मेगु मितातिं फोहोर फार जुइगु थाय् मखु, समय्‌क। अले थ्व झीथाय् न्ह्यःने चाहिँ थाहां पुखू नं द। द। व पुखू न्हापांनिसें द ला? न्हापांनिसें द। व पुखूत चाहिँ अथे छाय् दय्‌कः तयातःगु? व पुखूत दय्‌कः तयातःगु छुं जुयाः झी थ्व जनता लागि, त्वालया लागि छुं मिबय् दत दय्‌कः तयाः नां थाकयाः अछिं मिले यात तयातःगु। न्हापांनिसें। अथे मिमा च्यात धाःसा। च्यात धाःसा। न्हापा चाहिँ अथवा पुखुलिया हे नाखं वसः हिउ नं जुइ। जुइ, बस। पुखुलिया नाखं खः वसः हिउ। थौंकन्हय् थन झीसं खँ च्वं द छेँत चाहिँ बांबांलाक ढलान छेँत दत। न्हापा गज्याः गज्याः छेँ दत थन? न्हापा न्हापा थ्व हे झ्वलय्, उ झ्वलय् मुसलमानत च्वंच्वंत थ्व झ्वलय् फुक्क झीपिं हे खः। थ्व अपापुला हे खः। सुकु पुला धाये मरु। ए, दक्व अपापुला? अपापुला हे खः। अले मुसलमानत नं झीगु त्वालय् ला? मुसलमानत जक वया त्वालय् धाये माल का। अन दनि ला? मत। चाहिँ मत। मत। ग्वःखा ति द अन व मुसलमानत? प्यखा। प्यखा जक? प्यखा न्याखा ति दु। अमि व पुर्खौली ला गथे ले? न्हापा झीसं मस्तबलय् सिसांनिसें तुं पुर्खौली ला झीसं अप्वः च्वंच्वं सिया। अप्वः तन्नोले, अप्वः गनाबां गना। इलम मरु, व अमि इलम फुक्कसिनं काल, अमिसं मेपिं काये मफु, दँ दँ अन माल, नयेगु साके माल। ए, अमिसं चाहिँ छु ज्या याइ थन च्वंच्वंबलय्? व हे सातका दय्‌केगु उलि हे कमी ज्या, छुं हे मरु। ए, सातका दय्‌केगु, उलि, अजौ जौ का ज्या। उलि चुलि न्ह्याकेगु। वय्‌कः बाज्यात चाहिँ यक्व खँ अप्वः मल्हाये जिं। भचा चाहिँ दमया पति चाहिँ समस्या दउ जूलिं वय्‌कः बाज्यात नं भिं उसाँय्‌या पति कामना यं। बाज्या यक्व यक्व सुभाय् का छितः नं ने। यक्व यक्व सुभाय् बियाच्वंता, बाज्या च्वंता। नेवाः कटेज खाजाघर, सुन्दर बस्ती, सूर्यविनायक। सुन्दर शान्त वातावरणमा अवस्थित नेवाः परिकारका छोयला, कचिला, ड्याकुला जस्ता सम्पूर्ण परिकारका साथमा मोमो, चाउमिन र अन्य परिकारको मिठो स्वाद लिन हामीलाई सम्झिनुहोला। पार्किङको यथेष्ट सुविधाका साथ साथीभाइ जमघट र सामूहिक लन्च डिनरको लागि पनि हामीलाई सम्झिनुहोला। सम्पर्क नेवाः कटेज खाजाघर, सुन्दर बस्ती, सूर्यविनायक, तुलसी कुम्पाक। फोन 9841753308, 9841334247। पक्का नं मुक्कं न्ह्यइपुसे च्वंगु ज्याझ्वः खः, झी अजिबाज्या ज्याझ्वः। झी अजिबाज्या ज्याझ्वः धायेगु अजिबाज्यापिन्त चाहिँ फतिं फक्व चाहिँ झीसं न्ह्यइपुसे च्वंकेगु कुतः यायेगु खः। वय्‌कःपिं मपि द्यःपिं खः जक जिं न्ह्यागु ज्याझ्वलय् नं धयाच्वंगु वय्‌कः जुल। थ्व ज्याझ्वः धायेगु अजिबाज्यापिन्त सम्मान यायेगु ज्याझ्वः धायेगु थ्व ज्याझ्वलय् जक मखु, थःगु छेँनिसें झीसं चाहिँ ज्याझ्वःयात चाहिँ न्ह्याका यंकेमाः। पक्का नं वय्‌कःपिनिगु ज्याखँ हे झीसं सय्‌कः वानेगु खः। वय्‌कःपिन्सं स्यं स्यं थें झीसं हे थथे खँ ल्हाः वानेगु खः धाःसा थन याताया वया अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा ल्हानाच्वंगु झ्वलय् अजिपिन्सं चाहिँ थन थ्व छु थं च्वंगु खः वय्कलं हे कंकादी। अले अथें तुं थन मेपिं अजिपिं नं दी, वय्कःपिन्सं नं बांबांलाक म्ये हालेत चाहिँ थौं झीत न्ह्यइपुक कुतः याइ जुइ। अजि, छिगु नां छु? सुजुमाया। सुजुमाया? ए, सुजुमाया छु? सुकुपाय। सुकुपाय? ए, सुजुमाया सुकुपाय। थ्व छु थं च्वंगु अजि? थ्व ला? धकिंचा का। धकिंचा? थ्व छु सूप ला छु किं थ्व? घाँय्। ए, घाँय्खं धकिंचा थायेगु ला? उखुन्हु। ए, छेँय् जुइगु ला थ्व धकिंचा? थ्व छगः थायेत ग्वःन्हु ब्यू अजि? न्यन्हु ब्यू का। न्यन्हु ब्यू? अले थ्व घाँय् गनं दइगु ले थ्व घाँय्? का भिं द। थ्व हे घाँय् मवः ला कि मेगु घाँय्सं जू? छु घाँय् थ्व? मेगु घाँय् मज्यू, थ्व हे मवः का। छु घाँय् दइगु ले थुकित? घाँय् नामस्या घाँय् धाल, घाँय् का। ए, घाँय्। थ्व न्हापालिसें सय्कातयागु ला कि गथे अजि? मचातबलय्निसें सय्कातयागु। ए, न्हापा मचातबलय् थ्व थंगः चाहिँ ज्या झी सीप सय्कातयागु जुल। अले म्ये नं न्यां अजि? म्ये मन्या। छेँयात का। छेँयात। थौं जिमित यंके माल धाःसा जिमिसं सितकं यंकेगु जुइ मखु। यंके। यंके ला छ। तसकं बांलासे च्वं धकिंचा। अजिपिनिगु थ्व सीप खंगः एकदमै लय्ताल जिपिं ला। अले थ्व धकिंचाके चाहिँ छु छु तयाः चाहिँ गय् गय् याउ? गिला। देके वाने किगो तेउ, स्वान तेउ। ए, देके वानेत चाहिँ झीसं छ्यलेगु जुल का धकिंचा। ज्या झी धुपाँय् तेउ, इतः तेउ, फुक्क तेउ। ए, न्ह्यागु तःसां जू। न्ह्यागु तःसां जू। अले अजि, थनयापिं अजिपिं यक्व हे म्ये नं हाले सः, प्याखं नं ल्हुये सः, ज्या नं सः धयागु न्यंकागु ला। म्ये नं हाले सइ जि? हाले फनि ला, बुरी जुल। हाले फइ, सः ला कि हाले फइ गथे? सः नं मसःया, हुंकन म्ये हालेमा हुंका तायेतल। एकछिन लिपा वय्कःपिं नं झाइ, पलख लिपा। अले अजि छिगु नां ले? जिगु नां जगतमाया। जगतमाया। जगत देवी धायेथें जगतमाया जुल का ला। अले अजि म्हामफु थौंकन्हय् छु यानाच्वंदिया? जि ला थेक मायापु छाछिं तुकी ताकी तुलेउ। ए, अजिं थ्व ज्वं तयाउ चाहिँ छु तुकी? तुकी, अले थ्व क्या छु याउले अजि थ्व छु देके? कापः थायेउ का। ए, कापः थायेउ ला? कापः थायेउ, झी शहरय् यंके माल, मखु ला, अनाउ का हे माल, झीसं ज्या साने माल। थ्व तुकी धाउ से अजि छकः स्वये ला? थ्व तुकी छु छु काखं देकी थ्व कायां तपुसे कपाँय् याउ देकिउ धयु झी समस्या। ए, कपाँय् याउ। ए, कपाँय् याउ देकी धयु झी थ्व कापः थायेत झी झीसं। अले थ्व कापः थायेत झी थ्व तुकी तुलेत छुकिं तुलेबले अजि थ्व? न्याखं तुलेउ का, न्या मता अना कानि धाउ खः व। ए, न्या नं द। द। अले क्या तुल क्यंगा दी नि छि? ज्यू। अले अजि थन थौंकन्हय् न्ह्यइपुसे च्वंके ताय् झी टिभी ताभि स्वयेगु नं वल मखु ला। न्हापा लिपा चाहिँ छिकपिनि इलय् चाहिँ टिभी नं मरु, झी रेडियो नं न्यनेगु बांलाक मरु निसा। अबलय् चाहिँ छिकपिनि न्ह्यइपुसे च्वंकेत चाहिँ छु छु यानाः न्ह्यइपुसे च्वंके? कांगलय् वानेगु, कांगलय् भ्वं यंकेगु, कां तिंकेगु, हिफः हिंगाफः क्वहं ने मं, अथे क्वहं तिनेगु का। न्ह्यइपुसे च्वंकेगु धायेगु ला। अरे का। तिन तिन न्हुया चाहिँ झी कांगलय् वानेगु। वानेगु का। अले अजिया ले? अथे हे का। कांगलय् जक हे झाइगु ला न्हापा अजिपुं सकलें? सना काकाय् गा अछि सितनका बालाचरणनिसें सितनका थ्यंका तुं कांगलय् वाने मफुगु। कांगलय्? थौंकन्हय् व कां गय् तं वान ला? मत। व कां गः मुलिं ला थौंकन्हय् छेँ दानेत नं अपुसे च्वं थें च्वं। अपु। ला? जग मुलेत अपुल निसा थौंकन्हय्। ज्यू, अथे खः। अले अजि, म्ये छपु हाले माल धाःसा छु म्ये हालाः क्यनेबलय् थौं जिमित? मेगु मला। मेगु छु हाले हो? वापिज्या हःसा। म्ये त, झ्याउरी म्ये तःसां जू। क, क। न्हापा न्हापायागुपट्टि। सुथय् लान्दाना वये बर्मा कोनय् सलान याये नुव पासा हरि भजन याये। सुथय् लान्दाना वये बर्मा कोनय् सलान याये बर्माया नि दर्शन याये। किबय् वने स्वान थ्वये केसरीया माल हाने कृष्ण जो दर्शन याये। कृष्ण जो दर्शन याये प्यम्ह पासा मिले जुया देवयाके सेवा याये प्यम्ह पासा मिले जुया देवयाके सेवा याये। नुगः पासा हरिभजन याये। नुगः पासा हरिभजन याये। सुथातेलं दना वये महेश्वरी गातय् सलान याये। सुथातेलं दना वये महेश्वरी गातय् सलान याये। महेश्वरी दर्शन याये। महेश्वरी दर्शन याये। किबाय् वने स्वना त्वये केसरीया माल हने। कृष्ण जु दर्शन याये। कृष्ण जु दर्शन याये। प्यम्ह पासा मिले जुया देवयाके सेवा याये। प्यम्ह पासा मिले जुया देवयाके सेवा याये। नुगः पासा हरिभजन याये। अले अजि, छिकत बारा तये धुंकाः ब्यः छ्वयाहल ला, गथे थौंकन्हय् न्हापायापिं अजिपिं बाज्यापिनिया ई हे मयासें बारा हे मतसें ब्यः याइवं खः ला? ई याइगु बारा मतसें याइगु। अजित नं अथे हे खः? मखु। बारा बिरा तया। बारा तया। बांलाक दक्वं सकतां सिरकः हे छ्वयाहल। बांलाक बाजा तया। बाजा तया हे वयापिं। दुगुलिइ च्वंक झायागु ला कि ट्याक्सी? गना दुगुलिइ का, जिमि पालय् अझ के सिक्या ट्याक्सी। दुगुलिइ खः ला अजि? खः। अले अजिले? जि नं दुगुलिइ हे। कि अथें तुं ब्वाँय् झायागु? मखु, दुगुलिइ हे का। दुगुलिइ हे। थौंकन्हय् दुगुलि धायेगु नं मरु अजि ला। दुगुलि मवाने मं। दुगु कम चले चारयु, दुगुलि च मा भम चारयु। व रौ छु ले अजि? व ला भम चारयु, व थकपति ससुपिसं धायु जुल। अखे थःछेँ सा म्ह्याम चारयु जुल। अरे जाक छियागु। दुगु क्वं चले चार, दुगुलि च मा नानी चार कन धायु। सिनेमा दु क्वटा जनिमा वये मालिन चाक। अहो, तसकं न्ह्यइपुसे च्वंच्वंगु खः थन याताया च्वंपु अजि बाज्यापिं। चले चा, दुगुलि च्वनेमा नानी चा। सिनेमा दगु क्वटा जनिमा वये मालिन चा। थ्व क्यापति अजि मेगु नं दइनि अजि मे। मेगु ला? मेगु मत। थ्व चाहिँ झी सिन्हःक्व अज्याःगु जुनि मालिंचा धाइ। न्हापां झी मालिंचा, झी थ्व क्वत ज्वनीगु क्वत ज्वनी। म्ये जुल का। म्ये जुल का। न्ह्यागु नं म्ये दः, सकमा पुन्याउ नं म्ये दः ला अजि? सकमा पुन्याया मरु। अले यमारि पुन्याउ दः। दः ला, छिके व? दः। का छपु हालादिसँ सकि। कार्तिकया सकिमा पुन्हि नारां देके वाना बेले खुसिं अखे तौ बजि नया मखु ला। सफारी लाबा तरकारी। कम्चा गलि थेंबलय् ल्यामन पाला। न्ह्यःने वना छकः निक्वः हाले माः ला। म्ये छ। चम्चा गलि अप्वः हे ल्याःम्ह चात दः ला कि छु? दः ला, मुचा। हालादिसँ, थ्व म्ये पूदांका हालादिसँ, तसकं बांलाः। सभारी लाबा तरकारी, चम्चा गलि थेंबलय् ल्याःम्ह नापा ला। कार्तिकया सकिमा पुन्हि बिसां गुइसां थेंबलय् थके जुयाः ङाये मफया च्वन। मेगु नं दनि ला? हजुर? थके लिच्वः मेगु नं दनि। मेगु हःसा दनि। हालादिसँ। मेगु हालेगु ला? सकिमा पुन्हिया म्ये जिमिसं थन तक मन्यंगानि। मन्यंगानि ला? थन छक्वः चाःतिनि न्यना का, पुतः नं का हाले मसला। ल्याःम्ह चाया म्ये थें च्वं ला? है, खः, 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 खः। मेगु छु हाले? झी देय्‌यागु हालेगु ला? सकिमा पुन्हिया मत ला? मत। है? हाले मत। हःसा दनि। थन छिके अछिं झ्याउरी म्ये नं वरौ। थें ला कोरोना धाल, म्ये हालेगु गना गना हाले फौ मखुत, भजनय् वने मफया मखुत, सदां मिले मजुल, छ्या छ्या। स्व अजि, व कोरोना दा झी दक्व मिले जुया हुतिं छ्वये मखना। झी अथवा म्ये हाल न्ह्याइपुसे च्वंकेगु। म्ये हाय्‌के मबिल, छ्या छ्या। है? झी ख्यालि म्ये वसां जू, न्ह्यागु म्ये प्रत्याभासं हालेगु ला। प्रत्याभासं हाले मस्यू। प्रत्याभासं हालेगु ला। ख्यालि म्ये हाले उइला, मस्यू उइला, उइला, मैला सेमनिगा। सुन्तला खाइ खाइ कान्छे नानी, सुन्तला खाइ खाइ कान्छे नानी, पथाइदेऊ गोठालो, कान्छे नानी, पथाइदेऊ गोठालो। सुन्तला खाइ खाइ कान्छे नानी, पथाइदेऊ गोठालो, पठाइदेऊ गोठालो। धान खायो गाईले, धपाइदियो मैले, मकै खायो खसीले। धान खायो गाईले, धपाइदियो मैले, मकै खायो खसीले। हो भने हो भन, कति राम्रो जोबन, नानी नै मलान्छु। चौतारा मुनिको कान्छीको घरमा म आउँला साँझको बेलामा, म आउँला साँझको बेलामा, म आउँला साँझको बेलामा। थ्व झी साँझको बेलामा न्हापा हे सय्‌कातयागु खः ला अजि थ्व झी खँय् भाषां? घाँकी ल्वानेबलय्, मेमा ज्वानेबलय् हालेगु। ल्वानेबलय् चाहिँ। पक्का नं वय्‌कः अजिपिसं तसकं बांलासे च्वंगु चाहिँ म्ये हालादिल। वय्‌कः अजिनं नं न्हाचः तसकं बांलाः म्ये हालादिल ला। अथें तुं थन जिगु लिक्क सन्तुया चाहिँ अजिपु नं दी। न्हाचः हे धाये धुन जिं अजिबाज्यापनि मुकंगु न्ह्याइपुसे च्वंगु ज्याझ्वः जूगुलिं चाहिँ थन अजिपिसं चाहिँ म्ये हाले छ्वःच्वंगु दी। मणि आपालं हे ताप, यमया बाजि तकवा। निर्दया मामी जयाके च्वने माया लयमा, यमया बाजि तकवा। अमावा तकवा। तापाक वंगौली। तापाक वंगौली। अटानं तापात। अले मेगु लिच्वः। मेगु नं दइतिनि नि छदो। मेगु ला। अकियाउ लिच्वः दइतिनि नि छदो। लिच्वः ला। मत, बोले। मिजंमासिनं हाले मरु। मिजंमासि मह। मिसामासि आउ जक उइक। कसा वय्‌कः अजिता यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। वय्‌कलं झ्याउरी म्ये चाहिँ तापाक वंगौ लुमंक, अमावता लुमंक चाहिँ वय्‌कलं म्ये हालादिल। वय्‌कःता यक्व यक्व सुभाय् देछाना। अजि बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि। अजि बाज्या।